दर्शयन्ति सर्वधारिणी न दुर्गमहाकाली ब्रह्म विष्णुत्मका त्रिकालगान संपन्नां नमामि भुवनेश्वरां लक्ष्मीशिरधन्यां श्रीरङ्गरामेश्वरां दासीभूत समस्तदेवतां लोकदीपाङ्कुरां श्रीमन्मत्तकटापलब्धिगङ्गाधरां तैतलकुटिनः सरसी वन्दे मुकुन्दपिरां मातराणि कमलदे कमलदाक्षी विक्षुक्तमादि विष्णुमादः क्षीरराज कमलकोमल गर्भगौरी लक्ष्मीप्रसन्न नमतं शरण्ये अनुन्द्री निष्पदाय च गोदाय च धनदाय च पुत्र पौत्र धनम धान्यम सर्वकामार्थ सिद्धि ओम सिद्धलक्ष्मी मोक्ष लक्ष्मी जय लक्ष्मी सरस्वती सिद्धलक्ष्मी से लक्ष्मी प्रसन्ना मम सर्वदा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वाधिमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्री महालक्ष्मी महागौरी महासरस्वती स्वरूपाणां लक्ष्मी देवी सर्वदेवताभ्यो नमः उपचारिका स्नानं नमः రెండాకులు ఒక్కలు పట్టుండ్రి 3 సార్లు నువ్వు జల్లు 3 సార్లు నువ్వు జల్లు ఓం ఆపోష్ట